ए दे बहिनी, हमर मन के नकल एही में ले चालू होवत हे। अउ घर म के परिवार होथन, ओहू ल बता देथंव। एक मोर बाबूजी हे, अउ ओखर लाडली बेटी भारती माँ हंव। सिरिफ हम अपन घर म दो परिवार होथन। अउ ए दे बहिनी, मैं कॉलेज जा रहे हंव, अउ कॉलेज ले ए दे घर आ गेंव, लेकिन मोर बाबूजी ह कहाँ हे, दिखत नइये, ओला बलाना चाही। ए बाबू गा! संगवारी रे मोला झुलना झुला दे अमा के डार मा। संगवारी वो तोला झुलना झुलाहूँ अमा के डार मा। संगवारी वो तोला झुलना झुलाहूँ अमा के डार मा। ए बाबू गा! नोनी। काय? चल ना नंदिया जाबो, कपड़ा ओढ़ना मन माढ़े हे सब चीज ह, अउ पानी आने ल घलोक लगही बहिनी। ए दई, मैं का बतांव, सब्बो गांव वाले सब आज घुलन घुलन के बइठे, देख ले। ए दई। त घुलन घुलन के बइठे, सबके कपड़ा गंदा हो गे, नोनी त मोला एक मोटरा दिसे दे। गवई। त का बढ़िया इहाँ पानी भरे नदिया म नोनी। चल बहिनी जाबो। त चल। संगवारी रे तोला झुलना झुलाबे अमा के डार मा। संगवारी वो तोला झुलना झुलाहूँ अमा के डार मा। मझनिया तरिया पारे म आबे, बइठे रहूं इंतजार मा, इंतजार मा। नहीं बहिनी। काहे? ए दे रुखवा रुखवा दिखत हे, हाँ कतेक दूर अउ बचा हे नो? ए दे नोनी थोकेच कन अउ हे, तहां पा गेन तरैया ले हाथ। झुलना झुलाबे अमा के डार मा। संगवारी वो तोला झुलना झुलाहूँ अमा के डार मा। झुलना झुलाहूँ अमा के डार मा। झुलना झुलाहूँ अमा के डार मा। ए दे नोनी, का सुग्घर पचरी, का बढ़िया हरियर हरियर पानी दिखत हे। तही मेर बइठबे वो। ताओ, तही मेर ले भरत मन। ए दाई, बड़े बड़े जोंक हे कहिथे वो, मैं दे ऊपर म बइठहूँ दाई। तइसने कहिथस बहिनी, त मोला दूरिहा डर भागत। ताओ, बड़े बड़े जोंक हे दाई, मैं वो नीचे नइ उतरंव। ले त तोर कपड़ा मन ला निकाल। निकालत हंव बहिनी, निकालत हंव। तहूँ धोबे एक कनी कहू। ले वो, हाँ। देख ले बहिनी, हमर घर बाबू ह कहाँ जाथे, कहाँ आथे। अउ ए दे घर म ताला लगे हे, अउ बाबूजी ह कहाँ गे हे, कहाँ नहीं, आवत नहीं। ले ना बने निचोता हो, ले चल बेरा होवत हे। देख तो। अई दीदी। काय हो? अउ देखत हच ओ, तेला तो देख। कोन ए नोनी? हम जेन मेर जाथन तेन मेर पाछू पाछू आथे बहिनी। अई तेला कहिथस ओ? त? ए दाई, मैं का करंव, भारी हतारिन, भारी हतारिन, अपन दाई ल खा डरिस, अपन ददा ल खा डरिस, अपन भाई ल खा डरिस, का डौकी वो, एक का डौकी भगवान जाने। अब कोन जनी हमन ला देखत तो नहीं, हमन ला काहीं मत करय। त ओ, दुरिहा म रहिबे बहिनी, हमू ल लील दिही त का भरोसा? का भरोसा दाई, कलजगरी ए हे वो, टोनही सीखे तइसे लागथे मोला। त ओ, हमू ल लागथे बहिनी अइसने। तहूँ ल लागथे, तोला थोड़ी कुछु करे हे। नहीं, हमला काहीं नहीं करे हे ओ। हमन घर कोती जाबो त नीबू बू भारबो त कहाँ कलजगरी के मुँह देख डरे नोनी हमन। त नोनी, चल नोनी, जाबो। त चल भई के दाई, बने गुंडी उंडी धरो, बने 5 हाथ दुरिहा रेंगबे एखर ले। लीम के डारा ले चिरैया बोले, आवत हे जोड़ी अपन गाँव ले। लीम के डारा ले चिरैया बोले, जोड़ी अपन गाँव ले। माला जपत हूँ के नाम के, माला जपत हूँ के नाम के। लीम के चिरैया बोले, आवत हे जोड़ी अपन गाँव ले। लीम के डारा ले चिरैया बोले, आवत हे जोड़ी अपन गाँव। चल गा, अरे लइका ह मोला आवाज करत रहिसे। का चीज बर ए? आज तक अइसे आवाज नहीं करे, लेकिन आज आवाज करे हे। चल मैं घर में जाके पता करंव। ए भारती। बाबू। हाँ, कइसे बेटी? ये दे बाबू, गोड़ धो पानी। हाँ। अच्छा भारती। हाँ बाबू। ए बता बेटी। हाँ। तैं मोला का चीज बर आवाज करत रहे? बाबू। हाँ। तैं कहाँ चल दे रहेस गा? मैं? हाँ। हाँ बाबू। भाई के बस्ती डहर घूमे ल गे रहेंव बेटी। देख तो बाबू। हाँ। मैं हा कॉलेज ले आवत रहेंव बाबू, मोर सहेली मन मोला ताना मारत रहिस बाबू। तोला? हाँ बाबू। बेटी, आज तोला ताना मारत रहिस हे? हाँ बाबू। अरे दुनिया बोलत हे बोलन दे, सुन लेबे त का बिगड़ही? बाबू। हाँ। मोर सहेली मन ताना मारत रहिस त मारत रहिस बाबू। हाँ। ये गांव के डोकरी दाई मन तक मोला ताना मारत रहिस बाबू। बेटी। हाँ बाबू। तोला अइसे का बात बोलत रहिस हे? बाबू। हाँ। मोर बर माँ खोज के ला देतिस कहिथंव गा। बेटी। हाँ बाबू। आज तैं महतारी के, तोला ममता चाही। हाँ बाबू। भारती। हाँ। एक तो जेन दिन तैं जन्म लेके आए हस, ओ दिन तोला छोड़ के तोर महतारी चल दिस बेटी। हाँ बाबू। आज तक मैं तोला एक बाप के दुलार दे सकत रहेंव। हाँ बाबू। महतारी के दुलार तोला नहीं दे पाए हंव। देख तो बाबू। हाँ। आज मोर बर किसी प्रकार की कमी नहीं करे हस बाबू। माँ के दुलार, बाप के दुलार, सबो चीज ला पूर्ति करत हस बाबू। हाँ। कपड़ा नहीं हे कहत हंव त कपड़ा लावत हस, पेन नहीं हे त कहत हंव त पेन ला लावत हस। हाँ। अइसे नाना प्रकार के लान के देवत हस बाबू। बेटी। हाँ बाबू। तैं जउन कहे तोर सपना पूरा करत हंव। हाँ बाबू, मोर बर माँ खोज के ला देतेस बाबू। भारती। हाँ। अरे माँ तो लाना सहज बात हे, चलना चलाना बहुत भारी कठिन हे। देख तो बाबू। हाँ। अइसे कोई प्रकार की आँच नहीं आन देवंव बाबू। अइसे बात हे? हाँ। कोई बात नहीं बेटी, तैं घर में रह, जात हंव मैं तोर माँ खोज के ले आत हंव। हाँ बाबू। ले तैं घरे में रहिबे। हाँ। चल गा, देख तो आज एला माँ के एहसास होइस हे, काबर आज मोर लइका बाढ़ गे हे, दुनिया भर ले ठोकर खाए हे, त आज एला माँ के याद आए हे। सही बात हे, जेकर महतारी नहीं हे, तेला बहुत भारी दुख दर्द पहुँचथे। आज मोर लइका ला महतारी के एहसास लगे हे। चल जावंव, कोनो मेर ले एकर महतारी खोज के ले आवंव मैं ह। ए भैया हो, ए भैया हो, अरे सुने हंव इहाँ बइठे हे, अइसे कहिके त मैं ह तुंहर इहाँ आए हंव। अरे सास ससुराल ला छोड़ के बइठे वाले जी बनाए जाए वाले। अच्छा, हवय ना, वो पारा म हवय जी। हवय ना? हाव। का नाम से हे? ओखर नाम हे अनिशा। निशाना। हाँ। ले कोई बात नहीं, मैं जाथंव पूछत चल देथंव अउ पता करके ओखर लंग में मुलाकात कर लूँ। हाँ, ठीक है, ठीक है, जा। ले ठीक है, चल गा, मोला जाना है निशा घर। ए सगा मन घर म हव का जी? सगा महाराज, ए सगा महाराज, लगथे घर म नइ हे, लेकिन दरवाजा तो ओधे हे। रामू पटेल, कइसे तैं सोएच रबे जी, कोनो आत हे मेहमान तो जगाना चाहिए तोला। अरे उसनिंदा, का करबे गा? आज के रात हो गे। नींद पर गे रहिस हे। या। हाँ। सगा। हाँ, काय जी, काय? अरे मैं तोरे घर सुने हंव त आए हंव, लड़की हवय कहिके। हवय तो। हवय ना? हाँ, हवय। त मैं हा वही सुन के तोर घर तक पहुँचे हंव। सगा घर सगा नहीं आही त कोन ह आही? बता ना। हाँ। अरे सुने हस कान में, कोनो भी बताइन होही तभे आए हस। हाँ। हवय, हवय, हवय लइका। हवय ना? हाँ। त बनाए वाले मैं खोजत हंव। हाँ, वो ह बनाच वाले बइठे हे। हाँ। पहिली गे रहिस हे दूसरा जगह। अच्छा। मन नहीं आइस हे या ओखरो मन नहीं आइस हे, नहीं रहिस। ऐसे? हाँ, त लइका ह बइठे हे, एक झन लइका धर के। त पूछ लेते, यदि ओखर जाए के विचार होहे त। वो बने बात हे, अगर लइका के मन आ जाही रे भाई, त मोला का हे? हाँ। आय, अरे, मइके म त पहाय नहीं दिन ह, ससुराले म दिन ह पहाथे, सही बात हे। हाँ। ए अनिसा। काय बाबू? सुनत हस बेटी? पाँव परत बाबू। खुशी रह बेटा। ए सगा हे नोनी, पानी दे दे। कोन गाँव के सगा हे बाबू? एक तो हमर घर कोनो सगा नहीं आवय, कोन गाँव के सगा हे? अरे, खंगे रथे तेन सब खोजत, खोजत, खोजत पता करत, अतका बड़ बस्ती में कोई भी बतात रथे नोनी। हाँ बाबू। आ हे, वो सगा बनाए, तोर अगर जइसे मन आ जाही बेटी, तेखर बात हे। देख तो बाबू, कतेक दिन ले मइके म दिन ला काटहूं बाबू, बइठे बेटी हा बस्ती ल गरू होथे कहिथे बाबू, गांव घर म गरू होथे कहिथे, बइठे बेटी हा। वो सही बात हे। बोझा जेन हवा तेन हवा बाबू। बात सही हे बेटी, हड़िया के मुंह परई ल देथे कथे, आदमी के मुंह परई ल नहीं दे। कोन का गोठियाथे, कोन का गोठियाथे, अतका बड़ बस्ती म देख तो फलाना के बेटी ले कहिके। सही बात हे, वो ह जेने मेर के हे, तेने मेर सुंदराथे, उहे जाके खटाथे, थिराथे। हाँ बाबू। है ना? पूछ लेतेस बाबू, एको कनी खेत खार होही, मोरो एक झन बेटा लइका हे, ओखरो जुनी हा बन जातिस बाबू। कल के कल कुछु बात बर फेर झगरा होगे, फेर निकल गे, के दिन ले मैं इसने गली म घुमावत रहूं अपन बेटा लइका ल बाबू। सही बात हे अनिसा, तैं ह देख ले, अउ तोर अगर मन आ जाए, सब ल पूछ ले, दर ले, सर ले, जइसन भी होय, अगर तोर हाँ बाबू। जम जा हित में, तेखर बात हे। चल दई, कोन गाँव के सगा ए ते? भगवान करे। ए पकला। लिखी दे रथिस ओखरे हाथ म, ओ चली देथे। ए पकला, देख ले। एक पानी, गोड़ धोला। आनंद रह, खुश रह। अच्छा, यही लइका हे सगा? सगा? हाँ, काय सगा? यही हे। हाँ, वही लइका हे। बढ़िया हे, एला देखेंव ना, मोर मन पसंद आ गे हे। अब एला तैं पूछ ले, का हे, कइसे हे तेला, मोर तो मन ह भर गे। अइसे? हाँ। तोर मन आ गे ना? आ गे। अनिसा। काय बाबू? इही लइका आय। हाँ बाबू। त कइसे तोर मन आथे नोनी? हाँ बाबू, का होही? जहुरिया ऊपर के खोजहूं बाबू, कहाँ पाहूं? देख अनिसा, मन आगे, एक जगह ले दू जगह, दू जगह ले तीन जगह होवत हस नोनी। मरे निकलबे ओ घर ले, मगर जियत मत निकलबे। तेन जान के हाथ बटा, बाबू मन आगे कहत हस। कल उही दशा नहीं होना चाही फेर। नहीं होवय बाबू। नहीं होवय ना? हाँ। हाँ, त फेर तैं सोच ले अउ समझ ले। हाँ बाबू। त ना बाबू, एक भाखा तहीं सियान होथस, पूछ ले ना, खेत खार के कुछ गढ़ावय धन नहीं से कहिके। न सगा। हाँ, का चीज हे? जाए बर चल देहूँ कहत हे लइका ह। हाँ। मन मोरो आगे हे बाबू। अच्छा। अइसे कहत हे। हाँ। खेती खार कतेक अस हे सगा तोर मेरा? हवय वही 3, 3.5 एकड़ हे। अइसे? हाँ। अउ घर में अउ के माई पीला होथा? हमन दुए झन हन, एक मैं हंव, एक मोर बेटी हे। बेटी हे घला तोर? हाँ। के साल के होगे हे बेटी ह? ओहा 17 साल के होगे। 17 साल के होगे ना? हवय, मोरो एक झन हवय नाती। अइसे? बेटी हे ना? हाँ। गे रिहिस दूसरा मेरन, झगरा लड़ाई होके निकाल दिस, लइका ल धर के आ हे। हवय अभी, मोरे मेर रथे लइका। कोई बात नहीं। अरे, कहाँ छोड़ही लइका ला? अब वो तो धर के जाही के सगा। हाँ। है ना? अब तो वही बात हे। ए पकला। ए, ले, बेलबेलहा नहीं तो अतका बेर ले कहा, कतका बेर होगे रे चिचियावत? मैं हा ना नाना, ओती बर खेले ल गे रेहेंव। हाँ, तोर तो खाली रात दिन खेलई, रात दिन खेलई, बांटी भौंरा। हाँ। जेखरे मेरन पाबे तेखरे मेरन। अरे मत खेले कर रे जादा, कनो आँखी कान ले लग दिही। गोड़ हाथ सोइला दिही, कथंव मानबे नहीं करस। वो टूरी ल हरवा दिए हंव। अरे कोन टूरी ला रे? कमला ल गोय। ये टूरा अइसने बदनाम करही भोसड़ी के हा। त तैं ह टूरी टाटकी असन कार खेलत होबे रे। तक वही खेलहूं कहिके मुटमुटाथे त कइसे करबो? खेला लेथन। मारही ना रे, ततका बेर रोवत आबे, ततका बेर तोला बताहूं मैं हा। ई, आजे मझनिया जुआर कस के झगरा होय हे। काखर सा रे? उही कमला सन। उठा पटक दे, तभो मैं तरी म होगे हंव गो। हाँ, त तैं सक देबे नान कन ओखर सन। नहीं। नहीं। बदनाम ल तैं जानत हस बेटा, ये बाबू। ज्यादा बदनाम। बाबू। हाँ बेटा। जतके गोठियाबे बाबू, ओतका चटरहा टूरा के मुंह पिराही बाबू। जानत हस। हैं? ले जा तैं घर पर। मोरे घरे बेलबेलाल जाना। हैं? गर्मी देखत हस, मुंह कान सुखा जाही, चल घर में खुसर तैं। चल बासी खाबो दाई। हाँ बेटा, ले जात हंव बेटी, जात हंव, समझा दे बेटी वाला। समझाहूं। ले बाबू, जात हंव। ले खुशी रह। पकला। काय दाई? तैं हा ओतका दे ले पूछत रहे बेटा। हाँ। कहाँ हे मोर बाबू ह, कहाँ हे पापा ह, अइसे कहिके। हाँ। जे खाल गे रिहिस बेटा, चल जाबो, हमला लेगे बर आए हे घर म। तोर ले बड़े वाले तोर दीदी ह देखत हे कहिथे बेटा। रापा आए हे? पापा कहिथे बाबू, रापा नहीं कहा। हाँ, वइसने हवो। हाँ। त घर जाबो? हाँ, घर जाबो ले गा। चल तभे। आए, मैं बलावत हंव तोर पापा ला। हाँ, बलाव। ले चल, चली तो। चली। हाँ, दे लइका घला आगे। हाँ, ले चलो, चली। अपने आपन मोला हाँसी आथे, सुरता म तोरे रोवासी आथे। अपने आपन मोला हाँसी आथे, सुरता म तोरे रोवासी आथे। अपने आपन मोला हाँसी आथे, सुरता म तोरे रोवासी आथे। का मोहनी डारे रे, ए हिरदे के ऐना मा, काबर समाए रे मोर बैरी नैना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। सुनत हस रे? काय? चल ना वो। अरे तुमन कहाँ जाहव? तई डहर तो हवय का घर ह? हाँ, तैं घर ल चिन्ह डरे हस। नहीं देखे हन दई। अरे, सुनत हस? का बेटा? तैं घर के रास्ता नइ देखे? नइ देखे हंव बेटा। तैं घर के रास्ता नइ देखे हस, त तोला अतका भाकुर काबर आगे? ए! घाम लगत हे कहिके गा। ले आ, घाम लगत हे। चल, मैं चलत हंव। ले चल। ए भारती, ए भारती। हमन घर आ गे हन। हो। अउ देख, लापरवाही नहीं होना चाहिए। नहीं करा ना। है ना? हो। ए बेटी, अरे का करत हस वो? स्कूल ले नइ आए हो? तैं लापरवाही बिल्कुल मत करबे ना। नहीं करन तको। बाबू। हाँ बेटी। आ गेस बाबू? हाँ, आ गेंव। ये बाबू, पानी, गोड़ धो, पाँव परत हंव। आनंद रह बेटी। ए पानी तैं मोला मत दे, तोर माँ आहे अउ तोर भाई आहे, ओला पानी दे। मोर माँ आगे बाबू? हाँ, आगे बेटी। हाँ बाबू। माँ, ये दे पानी, गोड़ धो, पाँव परत हंव माँ। खुशी रह दाई। तैं पाँव परबे बेटा, तोर ले बड़े। हव। रे, तैं का करत हस? अरे पागल, तोर से बड़े, तैं पाँव पर, बड़े। तोर दीदी। दूसरा भाई। तैं कभू नहीं सुधरत। का बोले हस? एती आ। तोर दीदी हे, तोर ले बड़े ना। हाँ, चल, पाँव पर। काय री? जो मैं तोला देखे ना, हाँ? तो मैं सोच डरे हंव। का सोचे हस री? थोरकन सुन तो। ए! कइसे पगला गे हस टूरा? सुन हनो नहीं। बाबू का कहा थी? बेटी। हाँ बाबू। ए दे हमन परिवार आ गेन। हाँ बाबू। आज के बाद ए घर कुरिया के, खेती खार के, जतके चीज के देखभाल आज के बाद तोर महतारी करही। हाँ बाबूजी। बेटी, हाँ। तैं जानत हस, आज के बाद ओतके दिन ले तैं चलाए, तोर से घर थमत नहीं रहिसे। हाँ बाबू। आज के बाद ना, ए सब के जवाबदारी तोर महतारी ऊपर हे। हाँ बाबू। सुनत हस? हाँ, काय? ए दे घर कुरिया, खेती खार, हाँ। ए लइका मोर नोहे, ए लइका तोरे। हाँ। ए सब चीज ला तोला कइसे करना हे, का करना हे, तैं खुद समझदार हस। हाँ जी। तोला का मैं सिखो सकत हंव? त कहाँ जाहू तुमन हा? देख जी, मोर कुछ पैसा बाकी हे, हाँ। त मैं पैसा मांग के ले आथंव। ए पार कतेक टाइम लग जाही तुमन ला आवब? मोला आवब म 2 दिन समय लग जाही। हाँ। तुमन एती बर के अपन देखभाल ल करिहव। हाँ। ठीक हे ना? ठीक हे जी। ले चल, ठीक हे, तुमन बड़े घर म रहो। हाँ। हाँ। माँ। हाँ, काय बेटी? सुनत हस माँ? हाँ। आज कतका बढ़िया हमर घर ह लगत हे। देख तो बेटी। हाँ। घर म जतके झन आदमी रहिथे, सगा के पहुना कोई भी रहिथे बेटी, ओतेच घर ह सुंदर लगथे बेटी। हाँ माँ। हाँ। तभे तो कहिथंव माँ। का कहिथस बेटी? खुशियों का दिन आया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा सो पाया है। आज मेरी बेटी ने मुझको माँ कह के बुलाया है। माँ, मेरी माँ। माँ, मेरी माँ। माँ, मेरी माँ। ओ माँ, मेरी माँ। के बुलाया है। माँ, मेरी माँ, ओ माँ, मेरी माँ। गीता। हाँ माँ। देख तो बेटी, तुमन ना नहा ले हव बेटी, चला संघरा बइठ के खा लेथन, भात ह जुड़ा जाथे बेटी, तहाँ सागो ह नइ मिठावय। हाँ माँ। हाँ। पकला, ले। ओए। हाथ धो ले बेटा। हाँ। ले, तहूँ बइठ जा बेटा। हाँ माँ। देख ले, देख ले, देख ले बहिनी, ये टूरा मामा घर रहिस हे त आदत ह बन गे हवय, बइठ बइठ के गोदी म खा खा के। अउ रहा तो मोर भारती दीदी हवय त ओहू आज बइठ के सुघर खा लिही कहिके नइ सोचत हे टूरा ह। बाढ़े भर हे ओ अंडा बरोबर ईमान से। ए रे, हमन दुकान जाबो रे, चल तो रे। आय? मैं दुकान ले आवत। हाँ? ले चल, चल, चल। खाना ल खा ला बेटा, तहाँ जाहू रे। लो, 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 लो। पकला, काय करथस तें हर? या। अई, त रोज दिन तैं खावत रहे मोर ददा, आज भर लइका ल खावन धक। आय? नइ मानस? नइ मानस रे? त काय नानमुन ढेला मारथस रे, आय? बड़े जनी बक्सा ला पटक दे मोर छाती में, रोगहा ल मर जा मैं, हाँ। जुड़ाही तहाँ तुँहर छाती ह। खाए पिए बर झगरा रोज दिन होवत रही, हाँ। आ बेटा। अजी भर खाबे हो। अरे, आ। पारी बांध ला बेटा, खा ले। इधर आ बेटा, इधर आ। एके तीर मा खाथे गा, दुरिहा डहर नइ जावा। आन सगा का कहि देखइया मन रोज रोज हमला खवावत रहिस। हव बेटा, ले। त का होगे भाई, आज मैं हा गोदी में बइठ के खावत हंव तरी। अरे भर खाबे। बेटा तोला खाना मैं खवावां। माँ तोला खाना मैं खिलावां। खाना मैं खवावां, बेटी तोला खाना मैं खवावां, बेटी तोला खाना मैं खवावां, बेटी तोला खाना मैं खवावां। सुंदर लोरी ला सुनावां, सुंदर लोरी ला सुनावां। बेटी तोला खाना मैं खवावां, माँ तोला खाना मैं खिलावां। बेटी तोला खाना मैं खवावां, बेटा तोला खाना मैं खवावां। चल बहिनी महू, हाँ, ए दे बदरा ला कहत लगा वो, एक झन मोर भाई, एक झन मोर भतीजी, अउ उही पारा के बोरिंग मा दार ह गलथे, हमर पारा के मा पानी ह खारो होथे, त चल जावां वो, महू हा एक करची ला लेहां, त दार उर फदकही। का कहिथव गा बेटी मास्टर? बता ना। अउ माटी के लोंदा मोर करौंदा। मोर करौंदा, मैं जानी नहीं। गोदा, कभू जाने नहीं रे, कभू जाने नहीं रे, कभू जाने नहीं रे, कभू जाने नहीं रे। कभू जाने नहीं रे, कभू जाने नहीं रे। आला तो आगे, हाँ, एक तो खरे मंझनिया हे, कोनो नइ दिखत हे। अउ एदे महू हार, एदे बोरिंग ला टेंड़त हंव, पानी ल भर के लेगिहां बहिनी। माँ। कोनो नइ दिखत हे वो। मैं खाना नइ खावां माँ। काबर? जहाँ मैं कारी बिलई देखथंव, बड़े नाक के कारी बिलई ला, मोर खाना पीना हजम हो जाथे माँ, मैं नइ खावां। मैं तो जानत हंव, एक झन मोर भतीजिन बहिनी गीता, आय, एक झन ओखर फुफू दाई, कतका नाक पैर रचत हे। मैं एला परीक्षा ले ला रहे हंव वो, आय, ए तो 17-18 साल चलत हे, एखर बर सगा नइ आवत हे, अउ देख ले एखर नास होती, कोनो में नइ दिखत बहिनी कारी बिलई वो, आय, मोर आँखी काने बदरक फूट गे होही वो। कोनोच में नइ दिखत हे, टुरी देख कतका अपन बोलत। रहा तोर नास होती, तोर फूफू दाई ह बदरा ह, तोर खाता नइ खोलही ना, त बदरा नहीं। ए दे महूं जात हंव, काल आहूं तत्काल ओ। चल दई, लइका मन नइ खावन कहि दिन। मोला मया मा बांधे गा, मोला दगा मा डाले ना। मोला मया मा बांधे गा, मोला दगा मा डाले ना। तोरी अगोरा मा बइहा, सरी रात पहागे। तोर अगोरा मा बइहा, सरी रात पहागे। मोला मया मा बांधे वो, मोला दगा मा डाले ना। मोला मया मा बांधे वो, मोला दगा मा डाले ना। तोरी अगोरा मा रानी, सारी रात पहागे। तोरी अगोरा मा रानी, सारी रात पहागे। माँ। का होगे बेटी? सुनत हस माँ? हाँ। रक्षाबंधन हे माँ। हाँ। मोर भाई ला राखी बांध देतेंव कहत रहे हंव। का होइस बेटी? ए तो सुघर पुण्य काम ए बेटी, जेखर भाई रहय तेन हाथ मा बांधय बेटी राखी कहिथे। हाँ माँ। ले, का होही? ओदे माड़े हे कपड़ा हा, लेग जा, तोर भाई घला नवा खोरवा के ला लेबे, अउ सुंदर आ जाबे बेटी, आय। हाँ माँ। जबे राखी बांध लेबे हाथ मा ना, तभे एक कौरा भात ला खाबे, आजे भर नइ खाबे भूख मा। कहीं नइ होवय बेटी, उपास रहि जाबे। हाँ माँ। हाँ, ले जा त। हाँ माँ, जात हंव। चल ए दे बहिनी, महूं जात हंव। ए दर ना घरेच मा जहा ओ, आय, बदरा कहत लगा। एक झन मोर भाई, एक झन मोर भतीजिन, कतका मोला कहत हे, कारी बिलई आगे, मोला खाना पीना हरा, कतका सुनता, कतका सुनता, आय, बदरा सहन नइ आवत हे ओ। ए दे जात हंव भौजी मन घर, त ए दे महूं हा कुछ गोठ बात ला करिहंव। आही तोरी सुरता ए मोर जान, आही तोरी सुरता ए मोर जान, त मारे देबे मोला मिस काल रे। कहूँ मिले के मन परही, त आबे मोरे गाँव झाल रे। कहूँ मिले के मन परही, त आबे मोरे गाँव झाल रे। आही तोरी सुरता ए मोर जान, आही तोरी सुरता ए मोर जान, त मारे देबे मोला मिस काल वो। कहूँ मिले के मन परही, त आबे मोरे गाँव झाल। कहूँ मिले के मन परही, त आबे मोरे गाँव। आयला तो आगे हा, कइसे दरवाजा ह बंद हे, चिल्ला के देखा। ए भौजी नइ आस का ओ? देख तो बहिनी कोन ए, ओहू म मार दोपहर के बेरा आए हवय, लगथे कोनो दूध दही मंगइया होही ओ। मैं बदरा ओ तोर ननद, नोहंव मैं मंगइया जचइया बहिनी। का बर ओ, नवा नवा आए हे भौजी ह, त थोरे जानही ओ। अउ भैया बताए होही त बताए होही, कहूँ नइ बताए होही। मैं तोर ननद ना ओ बदरा भौजी। ले आ नोनी, दरवाजा ह ना अइसने ओधे हे, ढपेल के आ। हाँ ओ, त बने बने भौजी? हाँ। ए ले पानी बहिनी, गोड़ ला धो। हाँ। चुरिया मरय भौजी, भगवान हा तोला बढ़िया राखय मोर भैया घर ओ। त कस भौजी, आय? कतेक दिन हो गय तोला आए ओ? तोला नइ बताए नोनी? ए दाई, मोला कहाँ बताए हे भौजी? कस ओ, तुम्हर भाई बहिनी के सुनता नइ हे ओ। ए दाई, देखो महूं हा ए दे। ओहा, तरिया पार म महूं बसे आवाज सारिस हे, त कहाँ मैं आवत जात हंव, ए देसने मुँह परे मैं आत हंव, त महूं हा, मैं कथंव भाई भौजी के जगह ए, अइसे कहिके अलग आवास अइसने बनवाए हे भौजी। त तरिया पार म बने तेन तोरे घर ए ओ? त मोरे घर ए। अई रोज बनी भूती म जावत होबे बदरा। हाँ, त नहीं भौजी। आय? त बइठ। तोरेच का तोर सौत रहा ओ। हाँ बहिनी, काबर नइ रहिस होही ओ? त के झन होगे होही तोला गने भौजी? मोला कहिथस बदरा? तव? जादा झन नइ गने हंव बहिनी। हाँ। ए बिहाव ल छोड़ के ना। हाँ। बेटा लइका होगे बदरा, बिहाव करे के लई। ए दाई, देखत हच ओ, अतका भौजी के चंडी, आय, बेटा लइका छोड़ के अउ भैया ल बना हे। कोन जनी बहिनी मोला साथ देही धुन नइ देही, तइसे लगत हे। ना ओ भौजी। काय बदरा? त भैया कहाँ हे? तोर भैया ह ना? हाँ? पैसा बाँचे हे कहिथे बहिनी। हाँ। त ना लाय बर गे हवय। रायपुर ओ? हव। नहीं ओ, नवा नवा दे तोला लाय हे 8 दिन, त घरे ल देख के नइ रहय, जाँवर जोड़ी के प्रेम ला देखथे आय, त तहूँ बने समझदार हस भौजी। देख तो बदरा, दू झन लइका हे, एक झन मोर बेटा हवय, ओखरो अब बेटी ला त जानत हस। अउ मोर भतीजिन गीता लो। त दुनों झन देखना हे बर गे हवय। देख भौजी, एक ठी मैं बात खोलत हँव। तोरेच कस अतिच मया करँव ओ, बदरा दे चीज ला लेग जा, दो चीज ला लेग जा कहिके, मोला कहाँ देवय ओ तोर सउत ह? हाँ। ए दाई, ए बस्ती के बात छोड़ दे रहिस हे ओ, ओला जेसीबी म लेके, ओ नदिया करार म ओला दाबिस हे। गाँव कोनो नइ गे रिहिस कठियार, नहीं तो साहू बस्ती म दाई एक पूरा गाँव भर के जाथे ओ, अंजाद सगा तक से। हाँ वो। त कहाँ गे टूरी हव? उमन हा, ए दे, तिहार नइ मनात बदरा? हाँ। राखी तिहार? हाँ। त राखी बांधहूँ कहिके ना? हाँ। ओई डाले राखी लेवत आही, अउ सुघर नहात खोरत घला आही बहिनी। सुनत हस भौजी, आजकल के दिन हा बिगड़े हे। एक तो लिगरी लाई हला, जे लिगरी लाई मारे ना, तेन भाजी भांटा के मांस खाय भौजी, मैं अपन जान के तोला बतावत हँव। ए टूरी गीता ला ओ, हमरे भतीजिन बहिनी, अति टोनी। तर बदरा कइसे तहूँ गोठियाथस बहिनी? अभी दूध पिया लइका उसने सीखही ओ। नहीं भौजी, तैं यकीन नहीं करत हस मोर बात ला ओ। मैं नहीं मानँव बदरा, कइसे मान लूँ तोर बात ला बहिनी? ओ टूरी ला 29 साल चलत हे, ले ओखर उम्मर ला तैं देखबे। ए दाई, ओ तो अभी नानेचकन दिखथे। सारी उम्मर ला खा लिस ओ, ए क्षेत्र के कोनो सगा नहीं आवत हे। अति टोनी सीख गे भौजी में के। त तोर गुडू ह भतीजा ओखरे संग गे हे ओ। ए दाई, मोर बेटा लइका ल देखबे बदरा, धोई मुरई कस छल छल ले हवय बहिनी। ओइसने तहूँ हस भौजी। हाँ। चंडी बर कोई कमी नहीं त, तोरे कस होही भतीजा ह। हवय नोनी, त दोनी दे जो। मैं तोला बतात हँव भौजी, एक तो आजकल के दिन हमर डर लगथे। आय, मइके म रहिबे दतकी बढ़ा। बस्ती वाले ह जादा का कथे, देख तो ओखर बहिनी बइठे बदरा ह। आय, एक तो ए बस्ती म मोर का सोर होवत हे ओ? ओ देख बदरा, महूँ ह ना बइठे रहेंव बहिनी, जानत हँव कइसे होथे बइठे बेटी ह तेन ला। बइठ अउ 2 मिनट। आय? एक दिन महूँ ह एला चुंदी ले देखवा ले, ले जुआँ हे ओ। देख ले कहिके भतीजी ला, गीता ला। हाँ। हे दाई, खलखल ले पूरा बाल ह झर गे भौजी। त एक झन कथे। हाँ। त बदरा, कइसे तोर चुंदी झर, मैं कहिथँव, का करबे गा? हाँ, तोर भतीजिन टोनही हे, तो सब्बो बाल झर गा। त आमा के चाटा ल तैं लगा, अतका बड़ फुदका रहय भौजी। कहाँ हो? ए दाई, 3 दिन म मोर हौस आ रिस भौजी, तोला मैं का चीज ला बतावँव ओ? अतका लगा रहे हो? त पूरा बाल खलखल तेला देखा त कतका बड़ खोपा परे हे दे। हाँ, वो रच रच ले चुंदी जामिस वो। भले बेहोश रहे हो कना बदरा। हाँ, भले 3 दिन म मोर हौस रहिस हे, फेर मोर बाल खड़ा हो गा। हम आजकल के, एक तो मोला लिगरी लाई ह डर लगथे भौजी। तैं टूरा ला ओखर संग म तैं झन रखबे। ओहा ना तोर प्रति मयाच नहीं करे, अपन बस करही, ओखर नास हो दी चमगेदरी। दतकी बढ़े ओखर नास हो दी बदरा। आय, अइसे पाके कहूँ मोला सिखोवत हवे बदरा। अतका बड़ महल म आय हवय, आय बेटा लइका धर के अइसे कहिके, जलन अनदेखी होही तेनो ल बता दे बदरा, सुनत लड़वा झन बहिनी। सुनत हस भौजी, अपन जान के तोला मैं बताय हँव, बदरा के चूरी फूटा वो, जल्ला बारी मारही तेन ह, भाजी भांटा के मांस खाही त, मैं तो कतका नकला बता, अपन पाक बतात हँव, तैं मोला लिगरी लाई कहिथस ओ, आय, देखबे तोला 2 दिन म परीक्षा मिलही कि नहीं मिलही। ये दे मैं जात हँव बहिनी, हाँ, बहिनी। पहुना बरोबर आ गे रहेंव। अब तैं ह बात ला मान, अगर झन मान, तोला जीना खाना हे, बदरा के बात ला तैं मान, अब बदरा के मन के तैं रस्ता म रेंग, तोर पाँव म कांटा नहीं गड़े। आवत होही बदरा, लइका मन ह ले जा बहिनी। हाँ, ये दे मैं जात हँव। अउ मुआ के डारा ल कोइली करत हे इशारा रे। अमुआ के डारा ल कोइली करत हे इशारा रे। आबे मोरे पारा रे बइहा, आबे मोरे पारा। दीदी, हम स्नान करके आ गेन ना। हाँ भाई। हमला जल्दी खाय ल दे। सुनत हस भाई, राखी ल बंधवा ले त खाना खाबे भाई। राखी तिहार ए गा। हाँ। एक काम कर दीदी, हाँ। जल्दी बांध, मोला भूख लगत हे। हाँ ले, का होही भाई? ते तो जावा घर डहर, आए, कइसे करंव बहिनी, जी हा जब ले बताहे मोला हमर ननंद हा, तब ले धुकुर धुकुर लगथे, नींद नइ आवय, भूख लगा बहिनी ईमान। एक झन बेटा लइका ओ, जहुरिया खो गे हे, आए, हड़िया कस सीथा, आँखी कस काजर चटके बहिनी। अउ ओखरे जुनी ह बन जाय कहिके मैं बना का है घर म, आए, अउ अइसन बतावत हे, ओखर ले नइ बंधवा बहिनी राखी ल मैं हा, अपन जवान बेटा ल नइ खवा, जावा घर डहर। सुनी धनी मोरे माने ले कहिना, के बरोबर सावन महीना। सुनी धनी मोरे माने ले कहिना, सुखी बरोबर सावन महीना। झन होबे तैं उदासी, भैया ला बांध के आहूं मैं राखी, भैया ला बांध के आहूं मैं राखी। सुनी धनी मोरे माने ले कहिना, सुखी बरोबर सावन महीना। सुनी धनी मोरे माने ले कहिना, सुखी बरोबर सावन महीना। झन होबे उदासी, भैया ला बांध के आहूं मैं राखी, भैया ला बांध के आहूं मैं राखी। गीता। काय माँ? आ गेव नहा के ओ? हाँ माँ, राखी बांधत हंव माँ। भइगे झन बांध, मोहरत नहीं कहिथे बेटी राखी बांधे के। ए पकला, उठ बाबू ते हा। आय? ले बेटा, अउ बंधवाबे कोनो दरी, एदे घर पार ते बइठ जा बेटा, हैं? हव। गीता। हाँ, काय माँ? देख बेटी, आय, कहिथे, गाय मारत मार ले, लेकिन गाय मारत पाप हे कहिथे बेटी। आय, मैं तोला ना सुंदर प्रेम से कहत हंव, ए घर ला छोड़ के ते निकल जा, ए घर म तोर बर 1 इंच जगह नइ हे, 1 मिनट खड़ा झन हो बेटी ए घर म। माँ, हाँ। अइसे का गलती होगे मोर से, त अइसे बात बोलत हस माँ? मैं बढ़िया एदे मोर एक झक भाई हे कहिके राखी बांधे हंव माँ। देख तो, आय, एक ठन गलती होतिस भगवान, त मैं फोर फोर के बताथे, एकर तो हजार गलती निकलथे, आय, अब मैं कइसे एला समझावंव, अउ का एला मैं मनावंव? आ भाई। बने हाथ ला लमा ना रे। धर, धर, थारी धर। पकला, तोला घर पर बइठे रह कहिके कहेंव ना? बांधन दे ना दाई। आय? बांधन दे ना। राखी ल बांधन देवा बेटा। आय? अउ कस टुरी, आय? तोला कहे बात ह नइ मानस त हो। आय? छोड़ राखी ल। आय? अइसन समझ ह नइ आवे तोला। आय? माँ। बतावत ह तोला। आय? नइ मनाव, काबर मनाव से कहिके। आय? त समझ नइ आवे हो। आय? मैं 12 महीना के तिहार के राखी ल बांधत हंव माँ। हाँ। कोन रोज बांधथे हो? कोन रोज बांधथे राखी ल? हाथ म बांधथे माँ। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।